सेहरा के नेक बड़ी होला। अब ठीक बा संकोच नहीं करेंगे। सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक हमर होला। एक पल के लिए कोई सोच सकता है कि बड़ी लालची बारे से हो, लेकिन ब्याह में पंडित जी के, ठाकुर के और स्टेज पर कलाकार के बड़ा महत्व रहेला। इन सब चीज के ई नेक हो। दुल्हा आलबेला दुल्हा आलबेला दुल्हा आलबेला दुल्हा आलबेला सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। लेकिन अजीत जी जब सेहरा के नेक होला थोड़ा सा पढ़ा और 100 रुपया आवेला तो बड़ा दुख होखेला। तो ई बतिया हमारा से काम कर सेहरा के नेक 100 न होला कि सेहरा के नेक 100 न होला। कौन जूस दूल्हा हुआ सेहरा के नेक 100 न होला। कौन जूस दूल्हा हुआ कौन जूस दूल्हा हुआ। निशा जी प्लानिंग चल रहा है इनके दोस्त लोगों का। अब सुन लीजिए निशा जी, ये दोस्त लोग हीरो बनाता तो एहू लोग लपेटल जाओ का। आई सुनिए, दुल्हा के दोस्त लोग कहाँ बैठल बाटे। चल गए लोग टाटा बाय बाय। दुल्हा के पापा जी कहाँ बैठल बानी। पाकिट में नोट लेके महफिल में आई। सेहरा के नेक हमर होला सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक हमर होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक हमर होला लेकिन उसी दूल्हा साहब के लिए हम बोलना चाहेंगे। क्या बोलना चाहती हैं? तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो। तुम तो धोखेबाज हो वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम सनम ऐसा करोगे रोज रोज तुम सनम ऐसा करोगे। हम जो रूठ जाएंगे तो हाथ मरोगे। तुम भी बड़े चालाक हो मुस्कुरा के दिल जलाते हो। तुम भी बड़े चालाक हो मुस्कुरा के दिल जलाते हो। सेहरा के नेक वाली होला दुल्हा आलबेला। सेहरा के नेक वाली होला दुल्हा आलबेला। इसमें दूल्हा साहब की कोई गलती नहीं है, उनकी किस्मत की गलती। ऐसे क्यों?